सुनात रहला हाला होके के चाहिए क्योंकि जुनून देखना है पीछे। अब बलिया बाकी है एक लाइन हम कहब कि सब जिला खाली जिला हमार जिला बलिया बागी तनी एक लाइन ले काहे से रिदम पे हमार भाई लोग कूदी कि सब जिला खाली जिला सब जिला खाली जिला हमार जिला बलिया बागी सब जिला खाली जिला हमार जिला बलिया बागी तो बलिया के